नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया, और हमहू ठीक बानी। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके नवरात्रि स्पेशल देवी गीत। आ बहुत बढ़िया गीत के मुखड़ा बाटे भैया। बस एक नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया ढंग से गायकी कर देतानी तो गाना 100% बच जाए भैया। दिल से बताओ तनी। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं है। रुआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के व्हाट्सएप के जरिए बहुत बढ़िया जैसन रुआ चाहत हो कब वैसन मीटर मिल जाए भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। तो कोनो प्रकार के गीत रुआ लिखवावे के बा तो कॉल चाहे व्हाट्सअप कर सकीला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा और लास्ट में भी हम अपन व्हाट्सअप नंबर बता दें। आज के गाना बाटे भैया हिंदी धुन पर के गीत बाटे। बहुत पहले एगो गाना ही रहे दिल आशिकाना पिक्चर में, अल्लाह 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 तारीफ तेरी मौला मेरे, यह लय बाटे। लेकिन देखी माता रानी के भजन कैसे गाओ बटे। अरे आजा नमा लड़का के लजिया बचा जानमा, अरे आजा नमा लड़का के लजिया बचा जानमा। तू ही माई महारानी तू हऊ जगत कल्याणी, तू ही माई महारानी तू हऊ जगत कल्याणी। आई के दर्शन देखा जानमा, आ जानमा लड़का के लजिया बचा जानमा। तो भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मीटर वाकई रुआ अच्छा लागता, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। अगर हमसे गाँव में कोनो त्रुटि भइल हुई तो क्षमा चाहतनी भैया। रुआ एकरा के और ऊपर से उठा के गा सकता नहीं, नया म्यूजिक बनवा के आ कोरस के साथ वाकई गाना बच जाए भैया। तो चलिए फिर से मिलते हैं अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ। अगर ये वीडियो पसंद आई हो तो लाइक कमेंट करब, आ चैनल पर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।